परमेश्वर के महान पवित्र नाम के धन्यवाद हो कि प्रिय भाई बहनों, परमेश्वर पिता हमारे के सुंदर समय और ये सुजग के दी है कि हमरे उस परमेश्वर के गुणानुवाद और प्रशंसा महिमा करे परम। हालेलुया। दुनिया में कितनी सारी विपत्तियां और कितनी सारे दुख इस संसार में होते हैं, प्रिय भाई बहन, हमारे सोच और विचारों से भी बाहर, क्योंकि बाइबल कहेला कि अंत के समय में इस सारी घटनाएं, इस सारे दुख मन तोहर जीवन में आवी और तोहरे मन इस सारे संकट और विपत्तियों का सामना करवा कही बाइबल में लिखा है। हालेलुया। वो सारी बातें आज हमरे मन बीतते हुए, होते हुए हमारी इस दुनिया में हमरे मन देखा थी। भूकंप, बड़े बड़े भूकंप और प्रिय भाई बहन, बड़े बड़े और प्रिय भाई बहन, दंगा फसाद, हत्या, प्रिय भाई बहन, घिनौना अपराध, अधर्म, प्रिय भाई बहन, बुराई और प्रिय भाई बहन, असत्यता, असत्य के काम, प्रिय भाई बहन, गुनाह के काम, प्रिय भाई बहन, दुनिया भर के और पाप और बुराई इस दुनिया में कैसे भरते ही जाते हैं। हमरे मन सो मन अपनी सो आंखी से, सो आंख से हमरे मन देखा थी और जाना थी। प्रिय भाई बहन, न्यूज के माध्यम से, प्रिय भाई बहन, मोबाइल के माध्यम से या तो प्रिय भाई बहन, न्यूज़पेपर के माध्यम से, चाहे कि आदमी के गोइट के माध्यम से, किसी न किसी माध्यम से हमरे मन सुने के परा थी कि दुनिया कितनी खतरनाक अपराध के बटे, कितनी भयंकर पाप के बटे, कितनी भयंकर अधर्म के बटे हमरे मन दुनिया जात है से के रौरे और मैं हमरे सम्मान जानीला। हालेलुया। मगर प्रभु के मैं धन्यवाद करो ना कि प्रिय भाई बहन, रावरे और मुख्य आई जितना जन प्रभु यीशु क्रिस्त के विश्वास करे ना, उन सभी भाई बहनों के, उन सभी परिवारों के महान परमेश्वर उस भयंकर अधर्मी, प्रिय भाई बहन, शैतान के पिता, जो प्रिय भाई बहन, विनाश के पुत्र और जेके कहेला परमेश्वर, उससे हमरे के दूर रह के, 10 कदम दूर रह के और प्रिय भाई बहन, हमरे मन उससे आजाद रही, उद्धार रही और प्रिय भाई बहन, उस अधर्मी पुरुष, उस श्रापित शक्ति से हमरे आजाद रही। हालेलुया। प्रिय भाई बहन, पिछले सप्ताह जो कहत रहा मैं रौरी के उस हत्याकांड और जो पत्नी और लोभर दियो मिल करके वो हस्बैंड हर के नशा कर गोली दे के मोर प्रिय भाई बहन, उकर छाती में तीन बार बार करके, उकर घेचा के सर से अलग करके, हाथ के टुकड़ा करके और 15 टुकड़ा में बदलाए करके, प्रिय भाई बहन, उके ड्राम में और सिरमिट से भरपूरी कई क्योंकि तोइप के, प्रिय भाई बहन, 15-20 दिन उमन जाए करके आनंद अयासी और घूम के आए करके, प्रिय भाई बहन, जब जाए करके और उगो पुलिस स्टेशन में और उद्भावन होला इतनी दिन के बाद। हालेलुया। प्रिय भाई बहन, मैं बताता रहा हूं कि उस व्यक्ति जो पूजा कराते रहे, जो प्रार्थना कराते रहे, वो है के शैतान और प्रिय भाई बहन, लूसीफर और वो है के प्रिय भाई बहन, उस शैतान के पुत्र, प्रिय भाई बहन, के वो पूजा पाठ करत रहे। हालेलुया। और मैं जहां तक जान लो कि मन इतनी रीतिया गेल उस पूजा पाठ में, उस शैतान के अगुवाई में, उकर पीछे में, उकर विचारों में इतनी मन इन्वॉल्व हो गया, इतना फंस गया है कि प्रिय भाई बहन, उस शैतान मन से बात करे लगला। हालेलुया। उस लेडीज से और उस लड़का से शैतान बात करे लगला, कुमन के सपने माध्यम से आवाज देख लगला कुमन के। प्रिय भाई बहन, उकर बाप से उससे पहले बताए रहे कि प्रिय भाई बहन, उस शैतान जो है कि उकर से बात करेला, उस लड़की से बात करे लोगो। और मोर प्रिय भाई बहन, जब वो निंदाएला, वो कहेल और रात्रि में वो निंदाए रहे, जब वो पानी पिए के लगिन किचन रूम गेला, उस लड़की, प्रिय भाई बहन, वापस आके देखा थे, घर ढुका थे तो पलंग में उस लड़की सुतले आहे, लेकिन और एक कोई है, आत्मा है, माने अपने हैं, पानी पिए के जाए रहे, लेकिन आए के देखा थे तो अपने सुई थे। हालेलुया। दुई ठो रूप उस महिला के रही गला। इतनी सारे शैतान, प्रिय भाई बहन, मन के ठाइक के बंद के रही गला। शैतान कहेला, लिखा है न्यूज में, मैं देखत रहो, पढ़त रहो कि शैतान कहेला उस लड़की के, उस लड़का के कहेला कि बेटा, ओके कैट दे, तोर आदमी के कैट दे, ओके बध कर दे, ओकर घेचा उड़ाए दे, ओकर लहू चुआए दे मोर लगे और ओकर मूड़ी के मोर में समर्पित कर दे, तो के कुछ होए के नहीं देखो मैं। पुलिस तो दुनिया के रहेगी, पुलिस तो मोर मुट्ठी में आहे, संसार तो मोर मुट्ठी में आहे, निश्चिंत हुई जा बेटा। और वो लड़का के नाम साहिल के तो ये बताओ और दियो मिल करके ओके बध करा, ओके काटा, 15 टुकड़ा में कट दिले। शैतान कहे, तोहरे के कुछ होए के नहीं देबो, तोहरे क्यों डरा था? मोर ऊपर क्या भरोसा नखे या मोर ऊपर विश्वास नखे? मनुष्य मुखे का करे परी? शैतान इस प्रकार मन के बहकाए दिलक। मोर प्रिय भाई बहन, शैतान के बहकावे में आए करके दुयो प्रेमी और महिला। उकर हस्बैंड हर के 15 टुकड़ा कर दिले। हालेलुया! लेकिन आज वो झूठा शैतान, बाइबल कहलू पिता, झूठ के पिता है के शैतान। हालेलुया! झूठ के झूठा है के गो, झूठा के प्रारंभ है के गो, झूठ के बाप है के गो। और मोर प्रिय भाई बहन, इतना झूठ कहलक, इतनी झूठ कहलक कि वो उमन के इतने बड़ा गुनाह करे में मजबूर हो गए और उमन गुनाह कर के, मोर प्रिय भाई बहन, आइज जेल के सजा खटत है। हालेलुया! वो जो आवाज देते रहे, उस शैतान लहू पिए के पी गला, वो बलि लेके के ले गेला और ईमान के अधूरा छोड़ दिला। हालेलुया! पहले परमेश्वर के वचन कहेला, हमारे यीशु नासरी ओकर मूड़ के गुणा कर दी अपनी एड़ी से क्रूस में। प्रिय भाई बहन, करो पावर नखे, करो सामर्थ नखे, सिर्फ पोछरिया है जो छटपटात है इस दुनिया के। हालेलुया! पहले परमेश्वर कहेला कि बुराई से दूर हुआ, मोर बटे आवा और मोर अनुसार चला, क्योंकि जिस रास्ता में तोरे चले के लगिन अच्छा लगेल, मजा लगेल, बढ़िया लगेल, वो रास्ता अंत में तोरे के धोखा दे, अंत में तोरे के विनाश के गड्ढा में लेके पहुंचे, अंत में बड़ी भयंकर परिस्थिति में तोरे पहुंच जावा कहे परमेश्वर। हालेलुया! परमेश्वर ई लगिन हमरे के अपन रास्ता में आवे के लगिन वहाँ कोई ई लगिन नहीं करेल कि ओकर आदमी कम हुई जवाए या तो प्रिय भाई बहनों के प्रशंसा करने वाला कोई काम रहवाए कहीं के नहीं, बल्कि प्रिय भाई बहन, रावरे और मैं सुरक्षित रहा और ईश्वर के राज्य में पहुंचे पर अब हमार भलाई के लगिन परमेश्वर कहेला, शैतान के हाथ छोड़ा, शैतान के मार्ग के छोड़ा, शैतान के रास्ता के छोड़ा, कोई भी शैतान के रास्ता के छोड़ दो, त्याग करा। हालेलुया! शैतान की रास्ता केवल शराब ना लगे, शैतान के रास्ता केवल दारू ना लगे, शैतान के रास्ता केवल मर्डर ना लगे, शैतान के रास्ता केवल बेविचार ना लगे, शैतान के रास्ता केवल चोरी ना लगे, शैतान के रास्ता केवल खून खराबा ना लगे, शैतान के रास्ता केवल दारू बेचना ना लगे, शैतान के रास्ता केवल चोरी करना ना लगे, बल्कि शैतान के रास्ता, शैतान के बताए हुए मार्ग, प्रिय भाई बहन, चुगली करना, प्रिय भाई बहन, दूसरों के बुरा बात सुनना, दूसरों के बात बुरा बात कहना, प्रिय भाई बहन, झूठ कहना, प्रिय भाई बहन, झूठ के बात सुनना, जो फालतू बातों के सुनना, प्रिय भाई बहन, नाना प्रकार के छोटी छोटी बातें, प्रिय भाई बहन, छोटी छोटी विषय भी शैतान के रास्ता है। हालेलुया! शैतान के मार्ग है के हमरे के कौन बेरा झूठ के राजा बनाए दे, हमरे के मालूम नहीं चली। कौन बेरा एक ठकुआ के महाराजा बनाए दे, हमरे के मालूम नहीं चली। हालेलुया! कौन बेरा हमरे के खूनी बनाए दी, हमरे के मालूम नहीं चली। कौन बेरा बड़ा अपराधी हमरे के बनाए दी, हमरे के मालूम नहीं चली। कौन बेरा हमरे मन के बहुत बड़ा पापी बनाए दी, हमरे के मालूम नहीं चली। अंत में वो दुर्भाग्य और छेड़ दी, क्योंकि अपने में कुछ नहीं करे परे लोगों, अकेले में कुछ नहीं करे पड़ेला। जब तक इंसान के साथ नहीं मिली, जब तक मनुष्य के साथ नहीं मिली, प्रिय भाई बहनों, किसी भी व्यक्ति से कोई कार्य करे नहीं पड़े, क्योंकि वो आत्मा है कि ओकर हाथ में सामर्थ्य रखे। हालेलुया! और प्रिय भाई बहनों, ओकर हाथ में सामर्थ्य रखे। जब तक मनुष्य के उपयोग नहीं करी तो मनुष्य के बर्बाद करे नहीं पड़ेला। वही लेकिन उस शैतान चाहे कि रौरे के मौके जैसे मनुष्य के, प्रिय भाई बहनों, उपयोग कर करके किसी आदमी के नष्ट और विनाश के मार्ग में ले चले। हालेलुया! शैतान बढ़ाथे और ओकर शक्ति बढ़ाथे, ओकर अभाव प्रभाव ठू बढ़ाथे, ओकर बुराई ठू बढ़ाथे। सर, बंद करो ये बैठल साहब। हालेलुया! ओए लेकिन प्रिय भाई बहन, परमेश्वर के पवित्र वचन कहेला कि तोरे मन मोर निकट आवा, मोर सम्मुख में आवा, मोर नजदीक आवा, कि मोर साथ में चला, ताकि मोय तोहरे के परमेश्वर के राज्य में लेके जब कही कि यीशु ख्रिस्त मसीह बता। हालेलुया! मोर प्रिय भाई बहन, प्रभु के धन्यवाद करो ना। प्रिय भाई बहन, इतनी बड़ी भूकंप से ईश्वर हमरे के बचलक। लास्ट में जो पानी आलक, जिससे कि ये बड़ा बड़ा पत्थर के गोला गिरला ऊपरे से, बर्फ जो हमरे कभी सोच नहीं रहा, इतना बड़ा बड़ा और बर्फ के पखन, 10 किलो के बर्फ के पखन ऊपरे से गिरला। ये भाई बहन, कई गरीब दुखी के परिवार छत उड़ गेला, गुड़ा हो गेला, कई घर अल्बेस्टर टुकड़ा टुकड़ा हो गेला, कई दीवार टूट गेला, कितनों के का कुछ नष्ट नहीं हो गेला। बहुत सारे चाषवास हाले में एक एरिया में मैं प्रार्थना करी जाए रहो और उस परिवार चाषी है कहे और बड़ी बहुत खर्चा कर रहे हो मन अपनी चाषवास करे लेकिन बड़ी बगीचा में, मगर कहेला कि इतना बर्फ गिरला कि हमारे खेत में इतना मोटा के बर्फ जम गेला, हमारे खेतों में जितनी फसल रहे सब नष्ट हो गेला, सब कुछ खत्म हो गेला। जितना रुपया लगाए रही, सार माइंड से लेकर के बीज किने से लेकर परिश्रम और सब कुछ दिन और रात्रि हुआ लगाए रही, लेकिन सब कुछ चपट हो गेला और कुछ भी नहीं बचला और सब कुछ के खाए गेला उस वर्षा। हालेलुया! क्योंकि बाइबल कहलान के दिनों में कठिन समय आवी, ऐसने हुई दुनिया में, ऐसने परिस्थिति हुई, इसी प्रकार के अवस्था में मनुष्य। से जीवाए और बड़ी तकलीफ में जीवन जीवाए और बड़ी कष्ट में जीवन जीवाए कहे परमेश्वर कहेला। हालेलुया। लेकिन मोर प्रिय भाई बहन, खुश के बात यह है कि परमेश्वर हमरे के सुरक्षा रखी और खुशी के बात यह है कि परमेश्वर हमरे के अपनी सामर्थ के द्वारा परिचालना करी, अगुवाई करी और प्रिय भाई बहन, तो परमेश्वर के महिमा के लगिन आगे बढ़े। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, आज हमरे मन अप्रैल महीना में आई और प्रिय भाई बहन, आज 2 तारीख। मोर प्रिय भाई बहन, इस महीना के प्रतिदिन हमारे जीवन के लगिन आशीष चाहिए, इस प्रतिदिनों के लगिन हमारे जीवन में बरकत चाहिए, इस प्रतिदिन हमारे लगिन सुरक्षा चाहिए, इस प्रतिदिन हमारे जीवन में प्रोटेक्शन चाहिए, इस प्रतिदिन के जीवन में हमारे के रोग और विपत्ति से दूर रहना आवश्यकता है, हमारे छुआपुदा सुरक्षित रहना जरूरी है। प्रिय भाई बहन, आज के दुनिया में, आज के परिस्थिति में एक एक दिन, एक एक मिनट, एक एक सेकंड भी बड़ी कीमती है और बड़ी ही प्रिय भाई बहन, सोच बूझ कर साथ में होना चाहिए। प्रिय भाई बहन, बड़ी भयंकर रीति से होना जरूरी है कि प्रिय भाई बहन, आज की स्थिति पर, आज की इस दुनिया में कि प्रिय भाई बहन, एक दिन, एक मिनट भी बिना केयर सुरक्षा में हमारी मन महफूज नखी। हालेलुया। ईश्वर के बिना गाइड में, ईश्वर के बिना सामर्थ्य में, ईश्वर के बिना मौजूदगी में कोई भी आदमी सुरक्षित नहीं। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमारा जरूरी है और परमेश्वर के वचन का है इस अप्रैल महीना में नीति वचन हमरे मन 3 अध्याय के 5 से लेकर हमरे मन 8 पद तक पढ़ा और जो प्रभु कहेला कि उस हिसाब से हमरे के आगे बढ़े का है, अपने जीवन के चले का है। नीति वचन, पूर्ण नियम। हालेलुया। भजन संहिता के बाद नीति वचन। बाइबल कहलिया बड़ी अद्भुत बातें कि प्रभु कहल कि आज हमरे के इस दुनिया में भी, आज जबकि मनुष्य अपनी बुद्धि पे डिपेंड करे ना, आदमी अपनी काम पे डिपेंड करे ना, अपना पैसा के ऊपर डिपेंड करे ना, अपनी घर के ऊपर डिपेंड करे ना, अपनी समाज के ऊपर डिपेंड करे ना, प्रिय भाई बहन, अपनी मनुष्य के ऊपर डिपेंड करे ना, मगर परमेश्वर के शिक्षा अलग है। हालेलुया। और जो मनुष्य प्रभु के इच्छा पे चली, वो धन्य है के बाइबल का है। परमेश्वर का जो मोर शिक्षा पे चली, वो आदमी प्रिय भाई बहन, चट्टान पर नींव डाल करके घर बना है, जिससे कि आंधी आवी, तूफान आवी, बाढ़ आवी, लेकिन घर के तोड़े के नहीं परी, हिला के नहीं परी। जोन आदमी ईश्वर के वाक्य में चला थे, उकर आदेश उपदेश में चला थे, उस आदमी के घर सदा मजबूत रही, उकर जिंदगी सदा मजबूत रही। बाइबल कहल हमरे देखा कि आज के दुनिया में प्रिय भाई बहन, जबकि मनुष्य अलग प्रकार के मार्ग बताए ना, तो परमेश्वर के मार्ग इस तरह है। हमरे देखा नीति वचन 3 अध्याय के 5 से लेकर के पढ़ा। हाँ। तू अपनी समझ का सहारा ना ले। तू अपनी समझ का सहारा ना लेना। वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रख। संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। परमेश्वर कहे, तोर चिंता के ऊपर ते भरोसा ना रखबे, तोर बुद्धि के ऊपर ते भरोसा ना रखबे, तोर ज्ञान के ऊपर ते भरोसा ना रखबे, तोर तजुर्बा, तोर टैलेंट के ऊपर ते भरोसा ना रखबे। हालेलुया। प्रिय भाई बहन, तोर प्रिय भाई बहन, जिस प्रकार कहे ना, और तोर एक्सपीरियंस के ऊपर ते भरोसा ना रखबे। परमेश्वर कहे, मैं तो नदी पार कई रो, कई बार मैं पैदल इस नदी के पार कई रो, इतना पानी रहे, इतना पानी रहे और ई मोर लगिन कोई नया बात ना लगे। हालेलुया। कोई नया बात ना लगे कि मैं आई छिया से नदी पार हुई जब इतना पानी आए तो भी, क्योंकि कई बार मैं ऑलरेडी इस नदी में पार हुई करके जाहो, इतनी पानी रहे तब भी, आज भी उतनी पानी है और मोर विश्वास है, मोर एक्सपीरियंस है, मोर तजुर्बा है कि मैं पार हो जाऊं। लेकिन परमेश्वर के वचन कहेला, तो अपनी तजुर्बा ऊपरे, तोर एक्सपीरियंस ऊपरे, तोर मन के ऊपरे, तोर विषय के ऊपरे, तोर विचार के ऊपरे ते भरोसा ना रखबे। हालेलुया। क्योंकि बाइबल कहल, कहीं भी, किसी भी घड़ी, कोई भी वक्त तो के धोखा दे सकेला तोर मन। और बाइबल कहल, मन तो अधिक धोखा देने वाला है, तुम्हारी विचार, तुम्हारी भावना तो अधिक तोहरे के धोखा देने वाला है के हमरे के धोखा देने वाला है के ज्यादा हमरे के धोखा दे लोगो। जो सोचिल उ नहीं होए, जो विचार करेल नहीं होए। हालेलुया। मन कही कि मैं भात के बैठा के जात हो, तब तक काठी 4-5 तो खोज के लाना तक नहीं पड़ी। हालेलुया। लेकिन हमरे उन्हें भुलाई जाता आय करके देखा हमर भाग्य में हमरे इस नदी में कई बार पार हुई हो, लेकिन परमेश्वर कहेला, उकर ऊपर भरोसा न रख कि मैं पार हुई जबो। कही मैं इस काम के कई बार कही हो हुई। हालेलुया। मोर हुई जी, मोके कोई टेंशन नहीं। लेकिन परमेश्वर कहेला, यह लिखल है, तू अपनी समझ का सहारा न लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना। मगर संपूर्ण मन से भरोसा रखना। हालेलुया। क्यों, प्रिय भाई बहन, इस बात के परमेश्वर कहेला? किस लिए कहेल कि अपनी तजुर्बा पर भरोसा नहीं रखा, अपनी मन के रूप में भरोसा नहीं रखा, अपने विचारों के रूप में भरोसा नहीं रखा, अपनी टैलेंट के रूप में भरोसा नहीं रखा। परमेश्वर का संपूर्ण भरोसा तो परमेश्वर के रूप में रहा। हालेलुया। जितनी सारी बातें मैं शुरू में कहा था, अपनी मन के रूप रे, अपने विश्वास के रूप रे, अपनी टैलेंट के रूप रे, अपनी तजुर्बा के रूप रे, अपना प्रिय भाई बहन एक्सपीरियंस के रूप रे तो भरोसा न रख। ये बात कहने का उद्देश्य है परमेश्वर के, क्योंकि प्रिय भाई बहन, ये जो चीज है, प्रिय भाई बहन, सबसे ज्यादा जो सफिशिएंट है, उसी में एगो कयामत है। हालेलुया। 10,000 है, ओके, 10,000 में पिछले महीना में घर के चलाए रहो, छुआ पुता के स्कूल, कॉलेज, ट्यूशन फीस सब कुछ दे करके, खाए पी करके भी 10,000 रुपया मोर पासे रहे और उतना में ठीक हुई के मोर पैसा नहीं बचला, लेकिन हुई गला। ये मोर तजुर्बा है और ये मोर मन के विश्वास है और मैं 10,000 से चला पर वो, लेकिन और के पास 5,000 रुपया रही, 8,000 रुपया रही, 6,000 रुपया रही तो रौरे करे के नहीं पर। हालेलुया। क्योंकि रौरे के विश्वास एक ही चीज में कायम रही जाए, एक ही विषय में कायम रही जाए, एक ही विषय में। 10,000 रुपया में रौरे के घर चला ही, परिवार चलाई, छुआ पुता के सब कुछ के आवश्यकता के पूरा कर, उसी में रौरे के विश्वास और तजुर्बा और उसी में रौरे के टैलेंट सब कुछ रही जाए। उससे अधिक रौरे के प्रिय भाई माइंड खराब हुई, उससे नीचे माइंड खराब हो। हालेलुया। इससे लेकिन परमेश्वर के वचन कहेला, उस चीजों में, उस विषय में जो तोर सम्मुख में आहे और जेकर ऊपर भरोसा निर्भर कर करके तो अपनी एक्सपीरियंस के सोचा थी, उसमें नहीं, बल्कि परमेश्वर कह, ईश्वर के ऊपर संपूर्ण भरोसा रख। वो 5,000 में भी तोर परिवार के चलाई। हालेलुया। 5,000 में भी तो छुआ पुता के पढ़ुआई लिखवाए करके, ट्यूशन फीस से लेकर, गाड़ी भाड़ा से लेकर के, उमन के तेल साबुन मसाला से लेकर के, उमन के प्रतिदिन के खर्चा रूटीन से लेकर के, टोटल A to Z ऊ परमेश्वर 5-6 हजार में भी पार करे के सामर्थ रखेला। ई भरोसा परमेश्वर के रूप में रख, परमेश्वर कहे। हालेलुया। अपनी मन के रूप में तजुर्बा, अपनी मन के रूप में भरोसा, अपनी तजुर्बा को ऊपर विश्वास करे हुए मनुष्य आज धोखा और चोट खाता है और अपने आप के खत्म कर देता है, नष्ट कर देता है और सोचा था कि इतनी में किस तरह नहीं होते, आगे तो होते रहे, आज क्यों नहीं होते? आज मोर जीवन क्यों इस प्रकार होला? मैं ऐसे नहीं रहो, मैं आगे उस प्रकार रहो, मैं इस प्रकार रहो, मोर हालत कैसे नहीं होते? मनुष्य चिंता और फिक्र करा दे। इसलिए परमेश्वर कहेला, इस अप्रैल महीना में हालांकि संकट है, भले कि दुख है, भले क्लेश है, भले गरीबी है, भले परेशानियां है, कुछ भी हो, परमेश्वर के वचन कहे, अपनी समझ को सहारा ना लेना, परंतु संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रखना कि वो तुम्हें गिरने नहीं देगा, वो तुम्हें परेशान होने नहीं देगा, वो तुम्हें टूटने नहीं देगा, वो तुम्हें मिटने नहीं देगा। वो रौरे के जीवन के कभी भी डगमगाए नहीं दे, रौरे के परिवार के छर हर दे। ई संपूर्ण भरोसा, ई संपूर्ण प्रार्थना अपने जीवन पर रखना और जो तो कई सफलता हुई और परमेश्वर करी, इस बात के अपने जीवन में रखना। हालेलुया। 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 और प्रिय भाई बहन, आई जैसे आदमी काउंटिंग करे ना कि इस महीना तो काम इतना है, इतना नहीं, इतनी छोटी सी काम है, इतनी छोटी सी रकम है, इतनी छोटी सी रुपया में का हुई, मन से सोचेला। परमेश्वर कहे, अब उस सारी चिंता के बंद कर, क्योंकि तो हमरे सोचेला कि मार्च महीना में तो प्रतिदिन काम कई रही हमरे, प्रतिदिन हमरे के पैसा मिले, या तो इतना ठू काम मिल रहे है, उतना ठू काम में हमरे के पैसा मिले, इतना पेमेंट आए, उतनी में हमारे घर चल रहे। इस महीना तो नहीं लगा थी कि उतने पेमेंट पहुंची, उतने काम मिली, उतना कार्य होवी और इस प्रकार में हमारी जिंदगी किस तरह चली, हमरे ऐसे सोचा थी, डरा थी, भयभीत हुआ थी। लेकिन परमेश्वर कहेला, संपूर्ण मन से परमेश्वर के ऊपर भरोसा रखना। हालेलुया। हालेलुया। संपूर्ण हृदय से प्रभु के ऊपर भरोसा रखना कि मार्च, इस अप्रैल महीना में परमेश्वर मुझे किसी प्रकार की समस्या होगी नहीं दी, मुझे हॉस्पिटल के दरवाजा जाए की जरूरत नहीं पड़ी, कोई ठाक और झूठ के शिकार में कभी नहीं होगा, कोई पाप और बुराई से मैं दूर रहो 10 कदम। हालेलुया। इसी प्रकार आज जिस प्रकार में प्रभु तोर मार्ग में आहो, प्रार्थना, विनती, आराधना, स्तुति, महिमा में तोर से जुड़ल रहो, प्रार्थना में, विनती में, उसी तरह सदा मैं तोर साथ में जुड़ल रहो कहीं के विश्वास रखा परमेश्वर से। हालेलुया। हालेलुया। मत प्रिय भाई बहन, परमेश्वर में शांति है, परमेश्वर में आनंद है, प्रभु में खुशियां है, प्रभु में आनंद और शांति है। हालेलुया, हालेलुया। हालेलुया। और प्रिय भाई बहन, छह पद कहेला, हमरे पढ़ा। उसी को स्मरण करके उसी को स्मरण करके सब काम करना। सब काम करना। तब वही तेरे लिए सीधा मार्ग निकाल वही तेरे लिए सीधा मार्ग निकालेगा। स्मरण करके, याद करके, मीन्स याद करके मतलब क्या है कि प्रार्थना करके। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज राउरी के घर यदि क्रिटिकल है, राउरी के हस्बैंड क्रिटिकल है, राउरी के वाइफ क्रिटिकल में है, आज राउरी के चौपुता मन असुविधा में है, राउरी के जीवन शैली असुविधा में है, राउरी के जिंदगी असुविधा में है, राउरी के काम कर्ज असुविधा में है, राउरी के पैसा कौड़ी में असुविधा है, राउरी के परिवार में एक झमेला चलाते, कुछ के कोर्ट कचहरी के काम चलाते, कुछ विवाद लड़े चलाते, भाई भाई में लड़े चलाते, जमीन जायदाद के लेकर के, घर अनकम्प्लीट है, उके कंप्लीट करे के योजनाएं है। प्रिय भाई, नाना प्रकार की चीजें राउरी के जीवन में, मन में पूरी तरह से क्विट के समा है। इन तमाम सारी चीजों में परमेश्वर के वचन कहेला कि इस अप्रैल महीना में परमेश्वर को स्मरण करना, उसी को स्मरण करके सब काम करना। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक रूटीन बनाए लेवा अपने जीवन में कि जब भी बोझ चाहे, जब चिंता कर भारी हमारे जीवन में आए और बड़ी चिंता में हमारे जीवन गुजराती, बड़े दुख और रोग बीमारी हमारे के सतात है, प्रिय भाई बहन, ठेसाई गेले भी हमार नख गोड़ के नाखून उचड़ जाते और कटो मेडिसिन देले भी वो पाइप करके पूरी तरह से पीप से भर जाते। प्रिय भाई बहन, छोटा सा खुजली खुजवा देले भी यहाँ घाव से बदल जाते। मगर प्रिय भाई बहन, छोटा सा आई झपकाए देले भी हमारे जीवन में बड़ा बीमारी आ जाए। प्रिय भाई बहन, छोटा सा मिर्चा खाए देले भी हमारे शरीर में जलन उत्पन्न हो जाते। प्रिय भाई बहन, छोटी सी टेंशन हो गए भी हमरे पूरी तरह से और जीवन में नष्ट विनाश के शक्ति हमारे जीवन में कार्य कराते। हालेलुया। इस तरह के विनाश करी हमारी जिंदगी में आए और हमारे इस प्रकार सताव और परीक्षाओं के बीच में यदि हमरे मन गुजराती, तो अपने भाई बहन, परमेश्वर के पवित्र शास्त्र कहेला और परमेश्वर को स्मरण करके सब काम करना। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, अपने जीवन के इस अप्रैल महीना कर लगे प्रार्थना कर समय बनाए दो अब बिहाने। हालेलुया। हालेलुया। बिहाने उठ करके हमरे सबसे पहले प्रार्थना करे जरूरी है। बहुत सारे आदमी ऐसे नहीं उठली, मतलब कि जो भी झाड़ा पे सब जाए करके, दतुन फतुन करके, बहुत सारे आदमी हैं, अपना काम था में चालू हो ही जाएगा। हालेलुया। प्रिय भाई बहन, लेकिन आज यहाँ जितनी बहन माना ही, आयो माना ही, सुख कर लगे। परमेश्वर के वचन कहेला कि प्रिय भाई बहन, एक भली पत्नी कौन पा सकता है, जिसकी मूल्य हीरा से भी, सोना रूपा हीरा से भी अधिक है। हालेलुया। प्रिय भाई बहन, जो कुछ भी अपनी पर्सनली काम सिराय करके राउरी की प्रार्थना में बैठे जरूरी है। राउरी के हस्बैंड के सुरक्षित खातिर, राउरी के बेटा बेटी के सुरक्षित खातिर, राउरी के परिवार के सुंदर जीवन और सुंदर समाधान के लगिन, प्रिय भाई बहन, राउरी के प्रार्थना में बैठे बिहाने सबसे फास्ट जरूरी है। और परमेश्वर कल उसी को स्मरण करके सब काम करना। पहले उसको स्मरण करना। स्मरण करने के मतलब याद करना। याद करने के मतलब है प्रार्थना करना कि हे पिता ईश्वर, आइज और हर काम में आशीष कर, परिवार के, बेटा के, बेटी के, घर द्वार के समर्पित करत। मनुष्य के सामने आज टाइम रखे, मनुष्य के सामने आज वक्त रखे। प्रिय भाई बहन, में देखा तो एक दिन, प्रिय भाई बहन, एक व्यक्ति बताते, प्रिय भाई बहन, यीशु मसीह प्रति बिहाने रवरे के इंतजार करेला, हमरे के इंतजार करेला। एखन उठी मोर बेटा, मोर बेटी और मोके धन्यवाद पक्का दे। शैतान से बात करेला, वो देखबे एखने उठी और मोके पहले धन्यवाद करे। हालेलुया। लेकिन नहीं, जब उठिल मोर प्रिय भाई बहन, हमरे सीधा अपने नित्य काम में प्रवेश कर जाइला, उगर पीछे ब्रश फ्रश करके रेडी हो जाए, उगर पीछे चाय फाय पी जाइल भी, प्रिय भाई बहन, तब परमेश्वर कहत शैतान के कि इस समय एगो प्रार्थना में बैठी, क्योंकि एखन समय है। लेकिन नहीं, उस समय अपनी दुनिया भर के कामों के चिंता करीला कि प्रिय भाई बहन, कोड़ी धन के जाना, कि उस कांच के टूटाई के लाने के और काठी के लेके आने की, उस खेगरी के लेके आवे, क्योंकि होने से ही नहीं करे का है और झाड़ू मारे का है, घर के बसंत धोए का है कि अब आधना दे का है कि तमाम सारी चीजें के हमारे पहले, सबसे पहले अपने जीवन में सोच विचार कर, जिससे कि परमेश्वर निराश हो जाए। हालेलुया। हालेलुया। और शैतान बैठ करके मुसुर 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 कहेला, बताओ तो कहा तो इसका। हालेलुया। हालेलुया। जब रौरे काम में निकल जाए, परमेश्वर हम सुरक्षित दे, वहाँ देखेल रौरे के, हमरे के, प्रत्येक व्यक्ति के और पूरी तरह से प्रोटेक्शन दे और आसरा करे इस समय घर अल्लाह एखन मोके तो धन्यवाद पक्का दे, क्योंकि इतनी बड़ी संकट और विपत्ति से के छुड़ाए के लिए नो धन्यवाद दे। लेकिन उस समय भी हमरे मन काम धाम पे थक जाही और परेशान हुई जाही, सोच के खाना पीना कर करके समय पर, अपनी समय पर आराम से नहीं दे, अपनी शरीर के रेस्ट देना, अपनी शरीर को ठीक नींद देना, इस सारी बात से विचार करके अपनी नींद आएगी। ईश्वर के स्मरण नहीं करें, ईश्वर की याद नहीं करें, परमेश्वर के प्रार्थना नहीं करें। लेकिन बाइबल कहे कि प्रभु को स्मरण करके सब काम करना। हालेलुया। हालेलुया। तब वह तेरे लिए सीधा मार्ग निकालेगा। तब वो परमेश्वर तो लगिन सीधा रास्ता निकले, उत्तम रास्ता निकले, भला रास्ता निकले, अच्छा डहार के निकले, जिससे कि तो चले पर सीधा रास्ता। टेंको मेंको रास्ता में कितना ही था। हालेलुया। उबड़ खबड़ रास्ता में कितनी ही था। रास्ता तो है हर जगह में, लेकिन परमेश्वर कहे तो यदि परमेश्वर के स्मरण करबे तो परमेश्वर तो लगिन सीधा रास्ता के निकले। हालेलुया। मत भाई बहन, आज प्रत्येक व्यक्ति यहाँ मौजूद है। बेड से उठे के बाद हमरे के प्रार्थना करेगा आवश्यकता है। 1 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, 15 मिनट, कुछ भी हो, सब विषय के सौंपे जरूर है। परिवार के, घर के, द्वार के, पशु पंछी, भाई बहन, माता पिता, सबके काम धाम, पैसा कौड़ी, धन दौलत, सबके इस सब के समर्पित करी जरूरी है। तभी जय करके हमारे काम को सफल करी परमेश्वर। इससे अप्रैल महीना में रौरी के डगमगाए नहीं पड़ी, रौरी के कर्जा उठाए नहीं पड़ी, रौरी के लोन उठाए नहीं पड़ी, रौरी के केको मांगे की जरूरत नहीं पड़ी, रौरी के हॉस्पिटल दरवाजा देखे नहीं पड़ी, किसी प्रकार के शारीरिक बीमारी के रौरी के आक्रमण होए नहीं पड़ी, किसी प्रकार के दुष्ट के शक्ति रौरी के जीवन के पीछा नहीं करी, कोई बुरी आवाज रौरी के घर नहीं आई, बुरी संदेश रौरी के परिवार में नहीं आई। कोई परमेश्वर के वचन कहेला, प्रिय भाई बहन, सब कुछ उससे स्मरण करके सब काम करना, वह तेरे मार्ग को सीधा करेगा। आगे पढ़ हमारे सात पद। अपनी दृष्टि में बुद्धिमान ना हो। और अपनी दृष्टि में बुद्धिमान ना होना। यहोवा का भय मानना। यहोवा का भय मानना। और बुराई से अलग रहना। और बुराई से अलग रहना। अपने बुद्धि से चलक ना बना। हाँ, मैं सब जैन हो, मैं सुइन हो, इस विषय के तो मैं आगे से जैन हूं। हालेलुया। अपनी बुद्धि में तो अपनी ज्ञानी ना बनने, अपनी समाज में तो अपने आप के बड़ा चालाक आदमी ना सोचवे, परमेश्वर कहेला। हालेलुया। प्रभु के वचन कहेला, प्रिय भाई बहन, अपनी दृष्टि में बुद्धिमान ना होना, यहोवा परमेश्वर के भय मानना और बुराई से अपने आप के दूर रखवे, पाप से दूर रखवे, अधर्म से दूर रखवे। हालेलुया। वो ना जावे यो में लगी मोरो को दुनिया भर के गोठिया मोके मालूम है। कितना गोठिया बनी गोटे मैं जानो। हालेलुया। तोहरे कहने वाला के मैं जई हूँ, उतना मैं भगवान ना ना उमन गोठिया तो गोठिया दे, मैं खाली सुनन बैठ। अपनी बुद्धि, अपने आप के तो ज्ञानी और पंडित ना मानवे। हालेलुया। पाप से अपने आप के दूर रखवे और परमेश्वर के भय मानवे, ईश्वर के अनुसार चलवे। तो बाइबल कहे, 8 पद में लिखल जाए, ऐसा करने से तेरा शरीर भला चंगा। ऐसा करने से तेरा शरीर भला चंगा और तेरी हड्डियां पुष्ट रहेगी। पुष्ट रहेगी। हालेलुया। हाँ प्रिय भाई बहन, इसी प्रकार प्रभु में रहा, प्रभु में परमेश्वर में चला तो परमेश्वर के वचन कहे तो हड्डियां मजबूत रही, तोहरे की बीमारी से मुक्ति करी परमेश्वर, रोगों से ईश्वर आजाद करी हमने प्रत्येक जन। आओ, प्रत्येक जन खड़ा हो प्रभु के सामने। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। प्रभु यीशु ख्रीस्त कहे, परमेश्वर पिता हमरे के कहे, प्रिय भाई बहन, ईश्वर हमरे के आज्ञा करे कि हमरे मन मर, प्रिय भाई बहन, हमरे ईश्वर के मार्ग में, ईश्वर की इच्छा में हमरे के चले का आवश्यकता है। पवित्र यीशु ख्रीस्त के रास्ता में हमरे के चले का आवश्यकता है।